स्वामी हेले जलंधर जलंधर दानव दिन को अन्य अत्याचार करी बसुतिला तो महादेव सही ने पाइने आगो पार्वती पति प्रभु पंचानन सत्य संगे दिन चले तारण रे मां चले तारण दिने महादेव सही ने पाइले अन्य अत्याचार के आ जलंधर के मारवा पई जलंधर संगे युद्ध करथिले किंतु जलंधर गुटे एडे बड़ वीर थिला जे महादेव भी परास्त नै करि अरे खोज मन तो एडे एडे थिला को महादेवंकर भी मृत्यु नहीं होଥାଏ कि जलंधरंकर भी मृत्यु नहीं होଥାଏ इति केति क्या जने मरुति को जाजे मरुति ते कहले मके जति एक आगर मरुति दिनो आगर जति पॉइंट देबले उते तिने तिने दिउते आंटी भी पिल्ला देन उड़ा काहे जने मरुति जानि छ आगो सतीत्व बल रे तुहे बलियार अच्छा सतीत्व बल रे तुहे बलियार कहा केबे नहीं हैला मरण कहा केबे नहीं हैला मरण चारि धारे पर पीर विषम पार्वती सती स्त्री थिले बोली करी महादेवंकर किछि उना नै मां वृंदावती सती थिले बोली करी जलंधरंकर किछि क्षति नै दुहे सतीत्व बल रे बलियार सती थिले जे बोला पास सती से थिले तो हमर सतना कर सती स्त्री पतिव्रता नारी बुझि नहीं हिसाबले मानु छु आजि काली कली जुग रे नारी जाति काहे जल्दी कर विधवा हो छ जनता ज्यादा खाना खाइ देले हो निजर स्वामी थाई करी जे से स्त्री जदि अन्य पुरुष संग रमण कर निजर स्वामी आयुष हानि स्वामी को अतिरु इति पर्यंत जदि मिछ कथा कहि बसुचे से नारी स्वामी आयुष हेसी और सेंता नारी ही कली जुग जल्दी कर विधवा हेबार कारण बुझि पारुछ कहे कहे समय बाती खोदिबार नै को गरम का खोदिबार काना खोदिबार नै से बाती आज बाबू छाणी का स्वामी को अति अत्यंत पर्यंत मिछ कथा भी कहबाटा नहीं स्वामी रो आयुष हानि हेती जानि छ तुमे हे पिलार कथा कहछ पिला काना कहि जानि छ आगो एने कपटी हमर कपट कले चरंदर बेस निजे धइले वृंदावती हरिले प्रभु गोलक बिहारी विष्णु जानले जे मुयाऊ जलंधर के मारी नहीं पारे जलंधर मते दुई थर हरई देलान होए होए मुई जे कि जगतर नाथ जगन्नाथ ताठार मु परास्त होइछि ना वृंदावती सती स्त्री थिबार पर्यंत मुई जलंधर के बधा नहीं करि पारे बोले नारायण काना कले तांकर दुईटा रूप धारण कले गुटे रूप रे जलंधर संगे युद्ध करुथिले अन्य रूप रे जलंधर वेश धारण करि तुलसी को रमण आगो सती भ्रष्ट हेला तार पति प्राण गला सुनो धरे ओला जुके भाई खाई सती भ्रष्ट हेला तार पति प्राण गला कीटा पर पीर तीर गुण कीटा पर पीर तीर गुण चारि धारे कि पर पीर तीर सम विष्णुकर संगते रमण कर अजाणतरे हो बा जानतरे तो तांकर स्वामी कर मृत्यु तुमको 4.5 मास जगला परे आज हमर गांधी तुम आस एटा गणेश पूजा दिन आस कथा नुआ नुआ कथा नुआ नुआ शास्त्र पुराण शास्त्र दिके सुनमो बोली कर केंजारन दन केटा
তুমি দিন কথা কহি আছে যে তোমার ঠারু আমার নারী জাতি কানা শিক্ষা পায় বিজ্ঞান লোকের কথা হোক মোর কথা যে ধরবা মোর কথা যে ধরবা হাত বলি করতে না শীত বলি করে ঘর বাড়ি শুইবা গাড়ি মোটর সব মাউসি গো মোর কথা ঘেন পর বিরতিরে নাই দেব মন গোমা নাই দেব মন পর বিরতি করবাটা কেবল ছনেকর সুখরে ভাই কাই মনে রখিথিব নিজর স্বামী তুমি লোকনকে নিতে তুমি বিয়ে না তুমি কাজ পিলা মানে বিহন ওই মাউসি কো করে জো হার ছনেকর সুখ লাগি নাই হেব কাতর গোমা নাই হেব কাতর কিটিয়া ভাবিলে খিচে পিন আচ্ছা কিটা ভাবিলে খিচে পিন দুতি জানি থারে আর পর বিরতি বিষ বুঝাই कहल आउ दिन ई कथा कहिछ तुमर शिशी के कोंटा मान जानिछ ई खाई नहला कथा बोले तुमे এনকি সুকে বি মুই তমকে নেই না বারে পত্র মোর দেখলা কথা ঘর আছে দ্বার আছে জমি আছে বাড়ি আছে ক্ষেত আছে কলা আছে গাড়ি আছে মোটর আছে কেড়ে নিকেড়ে খবর করে तुती कहेबो पिला के कहेबो बाप के कहेबो से जे बेरसिया पिला द्वापर जुगरे स्कूल नथिला कि मास्टर नथिला द्वापर जुगरे कागज नथिला कि कलम नथिला केमिति पढ़िले से नंदहर बोला गो तुती कहेबो बिना के कहेबो से जे बेरसिया एते कथा छुआ कर शिखिछन से पिला के कहे এতে পাবো ভুলা जिमे মোমো কাটে एते कथा शिखिछन से पिला केनु पढ़ी देल तांकर गुरु के आस आगरे तो स्कूल नीति यहाँ देखिना सरकार में स्कूल में আরে তো কুড়িয়া মধ্যে পড়াছিলে हां केन कुरिया रे केन गुरुकुल के पाठ আর পাঠ কেন সৃষ্টি हां कथा पिला के कहब आ मोर घर के कथा बोली तुमर माई घरे चारिटा दिगरे 16टा ताला दे दुई दुईटा जोगवार আচ্ছা ছোট जा ई कथा कह আর পারসাট পড়িছে কি যে কেতে ক্লাস টাকে যাচ্ছে আরে কথা পিলা কে ইতরে মোর শক্তি রে सुतम पहचानते सही के वही राई सजनी गो तुम्हें बुझाई कहब मोर माई का बोले गो तुती ইটা মাড়ো বলি ই মাড়ো খায়লি পিলারে এ
বাদি যাউছে পিলারে এ মা গো এটা কথা বলি ই কথা কলা কে পিলাও এ লোক বাক ই মোর জীবন ই বাদি যাউছে পিলারে এ বাগো এ দুতি গো দুতি উঠি দেখা গো ধন কাঁ করুছ গো সোনা কান্দুছিনি গো বাবু কান্দুতিল কি তোমার আখির পাইন সে কাহি গলা গো? ই তোরুতে পেন্নে বাহার বানা রাখো কান্দা আগ কি খবর দেই অছি আগ কি খবর দেই অছি মতে শুনা গুরিল কহল দুতি চতুরি লো দুতি কা কহল দুতি চতুরি কি খবর দেই অছি কি খবর দেই অছি মতে শুনা গুরিল কহল দুতি চতুরি লো দুতি কা কহল দুতি চতুরি আগ পচারুଥିଲେ কি মতে কহল দুতি তুরিতে লো দুতিকে শুনিলে দিবি পরতে মতে পচরুଥିଲେ কে গো সোনা ইয়া ই দেখা দেখা মকে পিটলা ए महाटा तुमके ने पीटी को हटा हमके हमके पीटी पीटी। মুই মার খাইনি তোতে চেহলা আগ পচারুଥିଲେ কি মতে কহল দুতি তুরিতে লো দুতিকে শুনিলে দিবি পরতে আর হে ছয়েলি রাধা লাগি হে ছয়েলি রাধা লাগি জিমি পছে মরিব কেন বাটরে বরমাসিয়া সমলা বলছু কেন বাটরে ए को ए लियोर मा ई देखा जब भाभी আরে বরমাসিয়া সমলা বলা কি ধীরা ধীরা সমি গলা বলি মুই ভাবি तो के समला बोल হয় पिला के समला कंप्लीट ना जदी हिकी परी कर काट कर देला बले पी धारी आनी छु হয় মতে ফাঁসি হবা মুই তো চালিকি নাই তোতে হবা এলাই পিলা के समला আর হে ছয়েলি রাধা লাগি জিমি পছে মরিব কহল দুতি চতুরি লো দুতি কা কহল দুতি চতুরি আগ মুই রাম সে মোর সীতা তোর নাম ওটে ললিতা লো দুতি কা তোর নাম ওটে ললিতা ত্রেতো আরে যেতেবেলে মুই রাম থিলি সে থিলে মোর সীতা তুমে থিল গো ললিতা সুবর্ণ সীতা সিধা নজর আনলা দিনে কোহর তুতি মুই নাম সে মোর সীতা তোর নাম ওটে ললিতা লো দুতি কা তোর নাম ওটে ললিতা আউ হে বৃষভানু সুতা লাগি হে বৃষভানু সুতা লাগি মন হে শিখারি গো কহল দুতি চতুরি কি খবর দেই আছে মতে শোনা গুরিল কহল দুতি চতুরি কা বইলে গো মোর ভাই কা বইলে কাটি কর এই বলা গলা নাই বইলে কেতে বুঝাই দেখি মারবা
আই কাঁ বলি কহিলে গো ধন কয়লা কানু ব্রজ মোহন আগত বচনে গলি রাধা সদন